कुल ईटा मैं एक सरिया पड़ा था। बस 10 मिनट लेट पैसा काट ले कहना मिस्त्री साहब पैसा काटे ना, बड़ा काम करे पड़ता। मतलब 10 मिनट लेट दौड़ चालू हो गया। अरे तब अभी इले ना 8:18 है। हाँ मिस्त्री राम राम जी। अरे राम राम मंगरू लाल। हाँ जी। अब 10 रुपया काट ले कल मिस्त्री साहब पैसा काटे नु। टाइम कितना हो गई? टाइम तो अभी ये 9 साढ़े 9 के करीब होता। तब लेट कैसे हो गई? लेट अरे हमनी मर्दे मेहरारू रस्तवे में आवत रहनी साइकिलिया पंचर हो गई। अच्छा। बनवाए में लेट हो गई। चला कोनो बात ना। हाँ चला जा तो मसाला वसाला बना के लेके आवा। अच्छा हम मसाला बनाए जाता नहीं जल्दी काम हो जाई। तब तक हमार मेहरारू बड़ी नु करवाई। हाँ चलावा। हाँ। लाओ ईटा तनी सरियावा काव डरली काजी फालतू मत बोली, पैसा काट ले तनी ऊपर से हम मरद पे चिल्ला तनी। साइकिल बिगड़ गई लगा तब का साइकिल बिगड़ गो ना के गाड़ी दे दी की गाड़ी। अरे तो गाड़ी से चली आवस। अरे तो कमवा सही से करवाओ ना तो का करी नका लग जाता हमके। ये बतावा एगो तो हमार मरद कैसे हम साथे आवेला जा। अरे तक दे देम ना, दिहड़िया बढ़ा दे ले 1000 रुपया का दे ले ला। अब का 800 रुपया तार 1000 उनकर ठीक बा। एक काम करा कहता ना बढ़िया बन के आ जाए लू ना। आज तुम काम मत करिया, आज तोरे पति के भेज दे ले ला। आज ना प्यार से मोहब्बत हुई ठीक बा। कह थिला खाना वाना लेके आल बड़ी ना? लेके आलू ना? हाँ पराठा ले बनी खाइन का नहीं तो ही खाला और मटाजा खा के कहीं बढ़िया दिन में बना लो तब बनो काम हुई। चलू कथी शौक ना करल ना? ना हमार मरद बड़ी सीधा बावन शौक ना करे ना, बहुत सीधा। अच्छा हमारे अपना शौक करे ना? शौक ना करे मिस्त्रिया रख ले बा मेरे मेहरारू के ना, शौक ना करे। अच्छा तो काम कुछ करी जाना तो काम तो के काम खातिर रख ले का? हाँ तो के बस प्यार करे अपना लेके आए नहीं जाता, महारानी बना के रख लेती अपना। तो के बस प्यार करे खातिर रख लेला। चलू कहथिला आज नु गैल बा आयल ना तो चल जा। चला मिस्त्री मसाला वसाला हम तैयार कर दिले बानी। तैयार कर दिला? हाँ पूरा तैयार बा। अच्छा लेकिन एगो बात बतला। का बात ला? हाँ हम मसाला बनावत रहनी है। हाँ। अरे वे का करत रहनी है? का करत? छिनार मिस्त्री रहुआ हो गइल बानी। अरे ईटवा सरियावत लिया और का तोरे में रुआ के पटाव तली का? ईटवे उठा के मारम कपड़िया पर। अरे फाड़ दे मरते बड़ा मिस्त्री बनल बानी कि हमरा मेहरारू के संगे गुच्चुर कइले बानी। मिस्त्री रही मिस्त्री ना तो बिहान से काम छोड़ के चल जाए। अगर काम कराए के बाद तो ढंग से कराई। ठीक बा जा। जा कल से हम अपना मेहरारू के भी ना भेजे। जा अपन अकेले कहीं जाए। चलो मेहरारू जा तोरे से 75 रही ठीक बा जा। पैसा दे तो 75 जाने ही अइला तू मेहरारू वाला मनत बा। चलू भौजी काहे देवर जी एक का हाल बा भौजी? ठीक है बाजी। बाप रे बाप आजकल तो देखत बानी ठंडी में एकदम हरिहरे लौकत। का बात बा? देखत नहीं कि बनारसी साड़ी मरद किन के देले बावन पहने खातिर। अरे बाप रे बाप मरद तो लुधियाना बड़े बनारसी साड़ी किन के दे दिला हुआ नी के भेजवले रहलन के हाथे। अच्छा केहू के हाथे भेजवले। ए भौजी तनी देवर बानी तनी हमरो पर एक नजर फेरी ना। जाई ना बाबूआ जी होने देवर जी के बियाह करी होने का भइल बतियात रहे हम करेले का भइल? ए भौजी आजकल ठंडी के दिन आ गइल बा आ हमनी के शादी बियाह भइल नहीं खे अकेले ठेठुर जातानी सन। अब का करी भौजा ये लोग सन हमनी के मन लागी तो भौजी तो तनी होली खेले होली में अब होली में भैया लुधियाना से हैं तो भैया के संगे होली खेलेम कि हमरा संगे खेलें? जी रउरा संगे खेले। ठीक बा भौजी हम पक्का रउआ संगे होली में आएम। आ तनी ठंडी में हमरो पर ध्यान देहल करिए भौजी देवर जी काहे से ठंडी जैकेट हमको मंगा देगा। तनी हमरो के ऑफर दी कभो कि हमो कुछ जान